Bismillahirrahmanirrahim. Dear student, this is Gulasan Sheikh, your physics mentor. त अॼु असां 9th क्लास जी फिज़िक्स स्टार्ट करण वारा आहियूं। हे ज़ीरो लेक्चर आहे। उहे स्टूडेंट जे कॾहिं बि फिज़िक्स न पढ़ी हे लेक्चर ॿुधनि इंशाल्लाह काफ़ी फ़ाइदेमंद साबित थींदो। ऐं असां हे लेक्चर जेके आहिनि पंहिंजे सोशल मीडिया जे प्लेटफॉर्म ते रखंदासीं, जंहिंमें असांजो यूट्यूब जो चैनल, उनजे अलावा टिकटॉक जो जेको चैनल आहे ऐं फेसबुक जो जेको चैनल आहे उते रखंदासीं। तव्हां उहे सब्सक्राइब करे छॾियो, असां मेंशन कंदासीं लिंक्स वग़ैरह, उन में इन सां रिलेटेड ॿिया बि वीडियोज़ ईंदा रहंदा। सो लेट्स गेट स्टार्टेड। सभ खां पहिरियां असांखे साइंस जे बारे में ख़बर हुअणु घुरिजे त साइंस आहे छा। द वर्ड साइंस इज़ टेकन फ्रॉम अ लैटिन वर्ड साइंशिया विच मीन्स टू नो आर नॉलेज। साइंस जेको लफ़्ज़ु आहे उहो कहिड़ी लैंग्वेज मां निकितल आहे, उहो लैटिन लैंग्वेज मां निकितल आहे। उहो लैटिन जो लफ़्ज़ु कहिड़ो आहे, उहो लैटिन जो लफ़्ज़ु साइंशिया आहे। साइंशिया लफ़्ज़ जी माना छा हूंदी आहे, टू नो आर नॉलेज, उनजो मतिलबु ॼाण हूंदी आहे। इहो असां 6th क्लास खां वठी पढ़ंदा ईंदा आहियूं। नंढनि क्लासनि में सिंधी में बि डेफिनेशन पढ़ंदा ईंदा आहियूं साइंस जे बारे में, त साइंस छा खे चइबो आहे। अहिड़ो इल्मु जेको असां तजुर्बनि ऐं मुशाहिदनि ज़रिए हासिलु कयूं उनखे साइंस चइबो आहे। इन जी स्टैंडर्ड डेफिनेशन आहे, साइंस इज़ दैट नॉलेज विच वी गेट थ्रू एक्सपेरिमेंट्स एंड ऑब्ज़र्वेशन। अहिड़ो इल्मु जेको असां एक्सपेरिमेंट्स तजुर्बनि एंड ऑब्ज़र्वेशन मुशाहिदनि ज़रिए हासिलु कयूं उनखे असां साइंस चवंदा आहियूं। हूअं त साइंस जूं काफ़ी ब्रांचिस हूंदियूं आहिनि, पर हिते असां 9th क्लास जे हिसाब सां साइंस जूं जेके ब्रांचिस पढ़ंदा आहियूं उहे 3 पढ़ंदा आहियूं, जंहिंमें असांजूं ब्रांचिस ऑफ साइंस में देयर आर 3 ब्रांचिस ऑफ साइंस, केमिस्ट्री, फिज़िक्स, बायोलॉजी। हाणे पहिरियों असांजो जेको लेक्चर आहे उहो फिज़िक्स ते आहे। त फिज़िक्स जे बारे में पढ़ूं था त फिज़िक्स आहे छा। चए थो द वर्ड फिज़िक्स इज़ टेकन फ्रॉम अ ग्रीक वर्ड फिज़िकोस विच मीन्स नेचर। जेको लफ़्ज़ु फिज़िक्स आहे उहो कहिड़ी लैंग्वेज मां निकितल आहे, उहो ग्रीक लैंग्वेज मां निकितल आहे। उहो ग्रीक लैंग्वेज जो लफ़्ज़ु कहिड़ो आहे, उहो ग्रीक लैंग्वेज जो लफ़्ज़ु फिज़िकोस आहे। ऐं फिज़िकोस लफ़्ज़ जी माना छा आहे, फिज़िकोस लफ़्ज़ जी माना आहे नेचर आहे। इन जो मतिलबु आहे असां फिज़िक्स में कंहिंजे बारे में पढ़ंदा आहियूं, नेचर जे बारे में पढ़ंदा आहियूं। हाणे कहिड़े क़िस्म जी नेचर पढ़ंदा आहियूं उनखे सम्झण जे लाइ असां कुझु एग्ज़ाम्पल ॾिसूं था त फिज़िक्स में असां कहिड़ी नेचर जे बारे में स्टडी कंदा आहियूं। मिसाल तौरु असांजो फिज़िक्स में जे नेचर जे बारे में स्टडी कंदा आहियूं उहा असांजी नेचर आहे। जीअं असां पंहिंजे इर्द गिर्द ॾिसूं था त नेचर जा खोड़ सारा एग्ज़ाम्पल असांखे नज़र ईंदा। जीअं बरसाति थी वेंदी आहे सुबुह जो मॉर्निंग में या इवनिंग में, इन ॿिनि टाइम ते बरसाति खां बाद में रेनबो निकिरंदो आहे। त इहो जेको रेनबो आहे, कलर्स इन अ रेनबो, इन रेनबो में इहे जेके कलर्स आहिनि इहे छाजे करे अचनि था, अहिड़े क़िस्म जी नेचर असां पढ़ंदासीं। या वरी असांजो जेकॾहिं तव्हां ॾिसो ड्रॉपिंग ऑफ अ मैंगो फ्रॉम अ ब्रांच ऑफ ट्री, हिकिड़े वण तां मैंगो किरी थो पए, छाजे करे किरे थो, उहा कहिड़ा रीज़न्स आहिनि, उहा अहिड़ी नेचर असां स्टडी कंदासीं। या फस्ट ईयर जो पुराणे बुक में हिकिड़ो ॿियो बि असांजो एग्ज़ाम्पल लिखियलु हुयो, रस्टिंग ऑफ एन आयरन पीस। लोह जो हिकिड़ो टुकड़ो रखूं था, उनखे जेको ज़ंग लॻे थो उहो छाजे करे लॻे थो, अहिड़े क़िस्म जी नेचर पढ़ंदासीं। या मिसाल तौरु जेकॾहिं कार आहे उहा रोड ते हले थी त उहे कहिड़ा फोर्सिस आहिनि, छाजे करे हले थी, इहो सभु कुझु असां इन में फिज़िक्स में स्टडी कंदा आहियूं। इन जे करे असां फिज़िक्स खे कॾहिं कॾहिं सॾियो वेंदो आहे फिज़िक्स इज़ आल्सो नोन एज़ अ नेचुरल साइंस। हाणे फिज़िक्स में फिज़िक्स जी डेफिनेशन कहिड़ी आहे। फिज़िक्स इज़ द ब्रांच ऑफ साइंस, फिज़िक्स साइंस जी ब्रांच आहे दैट डील्स अबाउट मैटर, एनर्जी एंड इंटरेक्शन बिटवीन देम। फिज़िक्स में तव्हां कंहिंजे बारे में स्टडी कंदा आहियो, हिकिड़ो तव्हां मैटर जे बारे में स्टडी कंदा आहियो, ॿियो तव्हां एनर्जी जे बारे में स्टडी कंदा आहियो, ऐं मैटर ऐं एनर्जी जे विच में जेको इंटरेक्शन आहे ॿियो उन जे बारे में तव्हां स्टडी कंदा आहियो। हाणे मैटर ऐं एनर्जी जो इंटरेक्शन कीअं आहे उनखे सम्झण जे लाइ असां कुझु एग्ज़ाम्पल ॾिसूं था त मैटर ऐं एनर्जी जो इंटरेक्शन कीअं थिए थो। मिसाल तौरु असां वटि हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे, कार आहे असां वटि। उन कार खे जॾहिं असां एनर्जी ॾींदासीं, मिसाल तौरु असां उनखे पेट्रोल था ॾियूं, उन पेट्रोल मां उनखे केमिकल एनर्जी मिलंदी। कार पाण मैटर आहे, उनखे असां एनर्जी था ॾियूं पेट्रोल जे फॉर्म में, उहा केमिकल एनर्जी आहे। त इन जो इफेक्ट असांखे छा मिलंदो, त उहा कार मोशन कंदी, मूवमेंट में ईंदी। त हाणे तव्हां जेकॾहिं ॾिसो कार मैटर हुई, उनखे असां एनर्जी ॾिनीसीं, उनजो इहो इफेक्ट थियो त उहा मोशन में आई। त ईअं मैटर ऐं एनर्जी जो हिकिड़ो इंटरेक्शन आहे, इहा शइ असां फिज़िक्स में स्टडी कंदा आहियूं। हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल था ॾिसूं, जीअं ड्रम आहे, धूल आहे, उनखे अगरि जेकॾहिं तव्हां हिट कंदो त तव्हां उनखे एनर्जी ॾिनी आहे, मैकेनिकल एनर्जी आहे उहा। उनजो इफेक्ट कहिड़ो निकिरंदो, त उन में साउंड प्रोडक्शन थींदी, साउंड प्रोड्यूस थो थिए। त ईअं ई मैटर ऐं एनर्जी जो हिकिड़ो इंटरेक्शन आहे जेको असां इहो फिज़िक्स में स्टडी कंदा आहियूं।
ॿारनि खे इहा बि ख़बर हुजे त फिज़िक्स में असां ॿिनि शयुनि जे बारे में स्टडी कंदा आहियूं, हिकिड़ो मैटर जे बारे में, ॿियो एनर्जी जे बारे में। हाणे डेफिनेशन थोरी मैटर एनर्जी ॾिसूं था, पर मैटर एनर्जी सां रिलेटेड असांजा ॿिया लेक्चर अॻिते हूंदा, डिटेल में असां उते सम्झंदासीं। जस्ट ये डेफिनेशन आहे, बाक़ी डिटेल लेक्चर असांजा अॻिते थींदा। मैटर छा आहे? एनीथिंग दैट हैज़ मास एंड टेक्स अप स्पेस। उहा शइ जेके वज़न बि हुजे, जॻह बि लारे, उनखे असां मैटर चवंदा आहियूं। वरी मैटर जूं खोड़ स्टेट्स आहिनि, लेक्चर हूंदो अॻिते, उन में असां डिस्कस कंदासीं। ॿियो एनर्जी छा खे चइबो आहे? त कैपेसिटी टू डू वर्क। असां हिन जी ॿी डेफिनेशन बि हिकिड़ी पढ़ी आहे, कैपेसिटी ऑफ डूइंग वर्क इज़ कॉल्ड एनर्जी। कमु करण जी सलाहियत खे असां एनर्जी चवंदा आहियूं। हाणे इहो हुयो असांजो बेसिक लेक्चर। आई होप कि तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। अॻिलो जेको असांजो लेक्चर हूंदो उहो असांजो हूंदो ब्रांचिज़ ऑफ फिज़िक्स ते। उहो नेक्स्ट लेक्चर असां इन ते ब्रांचिज़ ऑफ फिज़िक्स ते अपलोड कंदासीं। बाक़ी हे जेके नोट्स वग़ैरह आहिनि या इहे असांजा लेक्चर वग़ैरह जेके ईंदा, उहे असां ग्रुप वग़ैरह हिकिड़ो ठाहियूं था, उन में असां स्टूडेंट खे ऐड कंदा था वञूं। तव्हां सभिनी खे अगरि जेकॾहिं कंहिंखे बि उन ग्रुप में ऐड थियणो आहे त इहे असांजो नंबर आहे, इन ते तव्हां असांखे मैसेज कयो, व्हाट्सअप कयो, असां तव्हांखे ग्रुप में ऐड करे छॾींदासीं। त अॼु जे लाइ एतिरो काफ़ी आहे। इंशाल्लाह मिलूं था नेक्स्ट लेक्चर में। अल्लाह हाफ़िज़।